दुनिया का जमा नाश जा रहा है भाई, हैं? इसी बीज की मारी सै, इतनी झूठ बोलनी जरूरी सै लोगां नै? हाँ, बे दोरे आओ सै, दोरे आओ सै। किसने के कह दी, किसके बारे में? सोनू का रिश्ते की बात चाली थी ना। हाँ। और अब बात चाली, बोला, खिन्नू का छोरा तो दोरे आओ सै, बोल। म्हारे छोरे नै दोरे आवे हैं? हाँ, लोगां की जबान कटे भी कोनी, नू झूठ बोलती है नी। तो ये तो किसे इसे आदमी के काम सै जो ना चाहता कि हमारे सोनू का रिश्ता हो। मन्नै तो उसनै कह दी, भाई, PGI में चेक करवा ले छोरे नै, किमी बीमारी कोनी मेरे कै। अरे, म्हारे कै क्यों हो आ री बीमारी? लोगां की तो बेशक भैंस ब्या जा, हम नू भी पूछण कोन जावां, के ले आई सै? के ले आई सै? हैं? भाई। मैं बताऊं, घर का भेदी लंका ढावै, ठीक सै, कोई म्हारे मारे कटे सै, अर वो ना होण दे रहे रिश्ते नै। क्या रिश्ते आ लिए, हर रिश्ता में किमी न किमी बिजकी मारनी। करड़े काम हो रहे इस घर में। मन्नै तो है ना, वो किस बहू आए। ये दो दो तीन तीन बहू सै, हमनै किते फेरे खाण की जरूरत है कोनी ना। एक कोई बुआ रहे, मामा की रहे, कितने कितने रिश्तेदारी में हो तो ले दे सोनू के घसड़ देनी सी, किसे के हेड़ काटने की जरूरत कोनी फिर। हाँ, तो फिर रही, रिमा की बुआ की छोरी रही, उसतै कर लो ना बात। अच्छा। और? अब तू तेरे मामा की छोरी का जिक्रा कर रही थी। वा तो दो बार घर तै भाज ली। वा अपने सोनू के कड़े टिकेगी? धाक बेकार सै। बात जोड़िया के करांगे, हाँ। फूकांगे आड़े। रिमा, इसकी थी ना वो। आए बेटी, हमने तो पूरी ते ही करड़ी कर ली रिश्ता जोड़ण में, सोनू के रिश्ता जुड़ जिया हो जिया। और बेटी देख, टाला हो जिया सर, तेरी बुआ की छोरी बताऊं सै। हाँ, और तेरी बुआ तै बात कर ले, सोनू नै ब्याह देंगे और छोरी के लिए। बुआ की छोरी? हाँ, तू जिक्रा कर रही थी, कोई छोरा हो तो सुथरा बताइए। मेरी बुआ की छोरी तो डॉक्टरनी लाग रही सै, और उसका तेरा डॉक्टर देखेंगे। अच्छा, डॉक्टर देखे। और? बेबे, डॉक्टर तो सै कोन्या, और मरीज बना रख्या है दुनिया नै। जो आवे है वो ही बांझी मार दे है। अक उनके कहता दौरे पड़े हैं। ये तू न्यू बता, कितने दिन तक तमनै होगे, सोनू कै कदे उल्टी भी पड़ी है? दौरे तो बहुत दूर की बात सै, मेरे में इतनी भी कमी कोन्या। ये लोगां की हत्या हो रही है, जो देख देख कर रोए हैं, और कोई घर का ही पावगा। दुश्मन है। तो माँ, रीना की मामा की छोरी रही रे। आए, वा दो बार भाज ली, उसका के करांगे? कौन कहो माँ? या कहण लाग रही म्हारी तो ए दो। माँ, इतनी झूठी। कद भाज गई? बताइए, झूठ बोलण लाग रही तू। मामा की छोरी मेरी, तो इसने के बेरा, मैं सच बोलती पाऊंगी ना, घणी ना बोले। अम्बे घणी ना बोले, और दिन बात करवाई थी फोन पे। हाँ, तो मैं भाजी और उल्टी करना कोनी आंदी के? अम्बे, रख ली तेरे मामा ने। हाँ, 3 दिन में उल्टी आई थी माँ। तो देख ले, कहंदे हो तो मैं बात अरे, ना, इस आदमी आज करे ना, क्यों ना, करे ना, ना, सै? इसा का तो कोई जिक्रा है नहीं। 3 दिन बाद उड़े इसी तिसी करा के आई है, मेरा छोरा के मुंह में ना, मेरा तो कुंवारा ही ठीक सै। है ना? हाँ। और के ना, तो मन्ने के मेरा देवर दिखता कोनी, बता। एक बात समझ में ना आती। हाँ। ये खिचड़ी पका कुण रहा है? हैं? अरे नू ये उल्टी सीधी बात ला कुण रहा है? काकी तो नहीं कर रही इस तरह का काम है। नहीं, काकी तो इसी बात क्यों करे थी? तू न्यू देख ना, सोनू कै बहू आवेगी, उसका तो काम हलवा होगा, वा बाजी क्यों मारेगी? पर सै किसे के काम? तो मन्ने नू करड़ी करड़ी क्यां तै देखा है, मेरे काम थोड़ी हैं। माँ, म्हारे काम कोनी। हाँ। बाहर आले भी कह दिया करें बेबे, पड़ोसी। तम ना तो घर के काम करो और ना यो रिश्ता ही करवाओ, थारा ना क्याहें का सुख। मन्ने तो न्यू सोची थी, अक बहू आगी, जी से आवेंगे, पर यो तो दूणा बेगन हो गया। तो दो दो आ रही बहू, इन तो काम चला लो तम, तन्ने भी तीसरा ब्याहना, तीसरा ब्याहना, वा म्हारे बरगी आओगी। माँ, उसका कोनी हो ब्याह। वो छोरा रे। दया नू कह, उसका ब्याह कोनी हो। मेरे तो रे उल्टा ना बुलवाओ, वो छोरा कित जागा? के? वो नू कहा करे ना, वो ब्याह वाली घड़ी है, जो पल्लू पकड़ रही होगी, वा आ जागी, तो वो पल्लू पकड़न वाली पाई ना है, आ जाएगी तो जब बुढ़ापे में पाओगी। माँ बाप जीवां सैं, छोरे ने ब्याहवांगे एक और। मेरी तो सोच अच्छी बाबू, या नू कह दियो कोन ब्याह जा, या माड़ी सोचे, मन्ने या ही बांझी मारती हो। ना माँ, मन्ने किमे ना कही। तो फिर इतना माड़ा क्यों सोचा है? तो सोयां में एक सा अपना सोनू। है तो फिर हो तो कोई रिश्ता। क्या? देख। क्या तो कोन्या होगा? क्या तो ना हो रिश्ता? ए, काकी चालिए। या तो दुनिया की है हो रही है। चल, चल ले। पूछ, क्या तो कोन्या हो रिश्ता? अरे, वो रिश्ते की होगी टाल उड़े तभी। हैं? हाँ। और? हाँ, है किसके भाई मर रहे हैं? रंडी है कोई, कोई गुंडी है कोई, जो म्हारे घर ने लाग रही बर्बाद करण बेसा। बता, उसने हैं? कमा के घालणा है बेबे? न्यू बता, छोरे पर इल्जाम भी के लाए है, अक मिर्गी के दौरे आवे हैं। ओए। अरे रांड, मरियो रे तेरे अगले पाछले। मन्ने भी करड़ी छाती कर रखी है। हाँ। छोरे का ब्याह इब्बे करूंगा, 2 महीने भीतर भीतर। क्यूकर अलग देही ने चली गई, मन्ने तो इसी के काम लग गया। मैं ओड़ जाके आऊंगा सूं, मुकेश बतावै है, ओड़ अकबरपुर में एक छोरी सुथरी सै, देखां ओड़ बिध बैठगी ना, जिक्र ना करियो किते। हाँ, ठीक सै बाबू, तू बैठक में पी ले, मेरी माँ तै बतला ल्यूं मैं। ठीक सै। हाँ, बैठक में ले जा। हाँ। हाय, साची वो डटी तो कोन्या। ओ यार, मड़ा आ गया सर उसका। हाँ, हाँ। फिर उसका क्यों होगा? उसके तो ब्याह जा रहा होगा तो। हैं, बहू आ रही है, पट दे सुन के ना, देख क्यूकर लिकड़गी, चाह दे के ना, हैं? काकी, इसा काम। मन्ने तो लागे बरमा। वो करेगी क्यों? कोई कारण तो होया है। हे, बड़ी बात कर, वो करेगी क्यों? कारण सौ ढाल के कारण हो भाई, इसके, हेमलता के दो दो बहू हो जाएंगी, मेरे एक बहू रो। एक चाह ल्याए मन्ने भी, वो कित ले गई थम ट्रे? तू कड़े चली गई थी काकी? बेबे, चाह बनाऊं थी। हाँ। और बाथरूम को सुता रहा था, करके आई सूं, और कड़े कुआ में पड़ना चाहा थी। ले बेबे। अच्छा, पेशाब करण गई थी। हाँ, तो मन्ने भी दे जा। इब। माँ, वो कह ना, जो मन में विचार चल रहे हो ना, वे बता देने चाहिए। मन्ने तो मेरे विचार बताए थे। बेबे, तेरे विचार है ना, अपनी चाह गेला भीतर पी ले। हाँ। जा, खड़ी हो ले। ये है ना, आज पाछा ना करिए ये जो कही है तो नहीं वो। ठीक है जी माँ। ठीक है। एक चाह ले। कही, आगे हो लियो। इसे स्वाद ले सैं। इन्ने बता दो के होया और के ना होया। जुल्म कर रही है। चले जागी वे। अब छाती पर चौथा बैठे होता हुआ। मंजिल का। फोन मिला है मुकेश धोरै। बोला, छोरी तो सै, फिर मोटी सै, फिर के करां? तो मोटी तो मैं भी हूँ बाबू, के हो गया फिर, सै तो वहां पर दे। कर दूं क्या? फिर बता, फिर कहते फिर। फिर मोटी भी तो लुगाई होती होंगी, आगली खा पी अच्छा रही होगी अपना घरां। क्यों बेबे? सही कह सके। हाँ। ताऊ, मच्छा पी लेंगे तब गाड़े। तू खड़ा हो ले। अरे काम की बात बताऊं। मैं आ जाएंगी बैठक में, ओड़ बता दिए। किते घरा गलत ये कोनी घलण दे भाई। एक मिनट भी ना छोड़ता। किन्नो, आ जाओ। के करां भाई? के करां? गाम छोड़ द्यां। गाम छोड़ द्यां? क्यांतर छोड़ द्यां? अपना में कोई कसूर है, गाम छोड़ द्यां? कसूर सै भाई। क्यां का? सोनू का रिश्ता की का बात होली, नू बता। यो गाम है ना, जिब्बे बिजकी मार दे। ईब नू बोले, धोरे आऊं सूं खिन्नू के छोरे ने। टाळा होगी। यो कौन डूब गया इसा? बेरा है ना भाई, कौन डूब्या कौन नहीं, भगवान जाणे। और पहले रिश्ता में बोला दूज बर सै छोरा, छोरा एक बै कोनी ब्याह सै। अर लोगां दूज बर हो गया। हाँ। हैं? कितने रिश्ते किमी न किमी हर बार बिजकी मारनी। भाई, यो गाम है ना, घणी गेल दबान लग गया। तो अपन याद करा लेगा, कर लिया स्कीम जान की। गाम छोड़ा? के करां तो भाई, बालक तो ब्याहने पड़ेंगे। कित चल लेंगे भाई? किते न किते तो जगह पूछ लेंगे भाई, और के करां तो। ना किते गाम में रिश्तेदारी हम रह आवां, चाहे 2-3 महीने दिखा, किते जुगाड़ बैठ जा, फिर बहू वापस ले आवां दिखा। कोई ठिकाना देख्या भी है के? कित जा के तारांगे पूर? भाई, कोई मामा घर, बुआ घर, किते तो पूछांगे रिश्तेदारियां में। न्यू पां कोन ठाया करें, किते पहली तसल्ली कर ले, बाद में पां ठा के चल लेंगे। अर तू कहण तो लग रहा है, इस बात ने सोच के देख, गाम के कहेगा? सौ ब्लेम लगावेगा। आज तो सोनू पे लगावा है, तड़के पूरा परिवार पे ब्लेम आओगा। तो के करां तो बता, तू बता दे। हैं? करया तो के जा है, हैं? कहणिया के मुंह पकड़या जा है। तो छोरा में कमी कोन्या, फूल बरगा सोनू रह्या अपने, हैं, लांबा ठाडा रह्या भाई। और भगवान की दात दो रोटी टेम की ना, सुख तो खाना है, और के चाहिए? सौदा सारा है, फिर लोगां की नीत माड़ी है, हैं? उनने कौन समझावे? अर के मिल गया है उनने? भाई, हम प्रीतम आप किसे कोन बूझां, कौन जीवै सै, कौन मरै सै, कौन किसके जा सै, कौन किसके, हमने किसे तै कोई मतलब नहीं, फिर भी है ना, म्हारे बीच की मारेंगे। यह तो कमी है, हैं? अर हमने क्यों किसे ते पूछनी है? कुआं में पड़ो, झेर में लिकड़ो, अरे म्हारे तो म्हारे लिए कोन सुलटना म्हारी, किसने बूझ के आवां हम? प्रीतम भाई, हर माँ बाप सै ना, नू सोचा कर कि मेरे छोरा रिश्ता हो ज्या, म्हारी आँखां आगे, हैं? और बाप मर ज्या है ना, माँ मर ज्या, पाछे तो भाई तने बेरा सै, किसे रिश्ते, किसे कोन्या। या तो और सही। आजकल तो जो काबिल बालक सै ना, जो पढ़े लिखे हैं, नौकरी पर लाग रहे, उनके रिश्ते भी कोनी होंदे। अरे, ये जिद्दे तो कहावत कहा करें ना, बोले, जिसका मर जा बादशाह, रुलदा फिर वजीर, हैं? झूठी थोड़ी कही है या, बूढ़ा ने कही है, सोच समझ के कह रखी है। भाई प्रीतम, न्यू करिए तो, मन्नै मुकेश धोरै बात करी सै, घर नै बता दी। देखां ओड़ै, देखां सूत बैठ गया ना, ओड़ै कराए देखां। सुई चालां। फोन पर कर ल्यां बात, के बतावै फेर देखां। हाँ, और या बात तेरे आगे बताई सै, तू बाहर ना कहिए इस बात नै। ना, ना भाई, तू चिंता ना करे, या बात तेरे और मेरे बीच में ही रहेगी। हाँ भाई, मेरा तो सै ना इब जी घबराण लग गया। मैं घणे दिन का ना सूं, कोई दिन का सूं, चल्या जाऊंगा भाई अड़ै तै। चल्या जाऊंगा? ए, के हो रहा है तेरे? किसी बात करे है? मैं पाणी ले आऊं हूँ, तेरे गर्मी चढ़ गई। बैठ तू इतना। इस पंखा के तार कोन्या जोड़े के? अरे वो आवेगा मिस्त्री, पंखा तो लगा दिया और वो कनेक्शन कोन्या करके गया है। बुला ल्या भाई, न्यू के पार पड़ै, मन्नै तो बेरा ए ना था अपणा पंखा खराब हो रहा है, घेर आला यो। हैं? ये तो चोखा दो बारणी सी इसकै, जी गुजारा हो रहा, हवा माड़ी थोड़ी। ना क्या ही भी पार कोन्या पड़ै। करवा दो इनका मामा वाली छोरी का रिश्ता। क्यों करवा दूं बता? हैं? कितनी कितनी झूठ भी बोलनी पड़ रही है। ये डब्बा कड़ै धर रखा है? हाथ धो गी लुगाई? के टोंदा हांडै है? अरे डब्बा में किमे धरया था मन्नै, क्यां तै बाजण लाग रही है? के? हैं? फांसी खा के लतड़े? अरे माँ के माथा में मिश्री है के? हैं? मेरे मामा की छोरी न्यू बेरा कितनी सुथरी है। एक सुथरी करके ना दे राखी है, उसने तो भुगत ल्यो तम। अरे तो ब्याह तो किसे माणस के गए ना, खागड़ झोटणे ब्याह हो गए, सुथरी का तो फिर के हो गया? तो फेर किमे जोट भी होती होगी, किमे मेल मिलाप भी होता होगा, किमे घर बार का भी आपस का न्यू होता होगा लेवल। फेर अफ्रीका में करवा दी उसका रिश्ता। अफ्रीका में करवा दी उसका रिश्ता। उसके घणे सुथरे सुथरे होंगे। तेरा अफ्रीका कही तो ना अमेरिका ना कही। क्यों अब, अरे अफ्रीका में और भी सुथरे हैं। हाँ, तेरे बरगे हैं, भाईचारा तेरा। अरे वे तो नागालैंड में सैं। नागालैंड में सैं, उड़ै भी होंगे। तन्नै भी कोन्या बेरा नै। अरे एक बात बता, सोनू अपणा ठीक ठाक है, सुथरा छोरा है, बढ़िया छोरा है। ल्यावै क्यों ना, मौका पड़्या है। के काम करे है? सरकारी आले के देंगे मेरे मामा तै। ठीक सै, तेरी माँ तो इतनी बड्डी झूठ बोल के ना पैंडा छुटवाया है, मेरे मामा वाली तो दो बार भाज ली। ठीक सै। भाज भी ली थी वा? हाँ, थारे नाम की तो भाजे रही है वा। न्यू ही सोच ल्यो, उसके बारे में तो सोच भी ना लियो, अक उसने सोनू के ल्याऊंगी। अरे भली लुगाई, मैं न्यू कहूँ अगर तन्नै ब्याह नहीं करवाणा है ना, तो मत करवा। अरे उसनै भजावै भी क्यों सै? हैं, उसका काळख पोतण लाग रही तू। थारी इस काळख तै भी तो बचाऊं, क्यूकरे ना क्यूकरे। जै म्हारे झूठ बोली घर क्यां आगे, ना तो तेरी माँ पैंडा कोनी छोड़े। न्यू सोचे, या अशोक आली बहू नै जाणबूझ के आकर मोरे मारे है। सोनू का ब्याह करवाणा ना चाहती। मेरे एक बात समझ में ना आ रही, थारे सोनू में ऐसी कौन सी क्वालिटी है, हैं? और तो और, न्यू भी इशारा करण लाग रही थी तेरी माँ। के? अक बेरा नी कौन भाई रोई सै, खप्पर भरणी सै, जो भांजी मारे है, रिश्ता करवाण खातर घर में आवे है, हैं? हम क्यों भांजी मारेंगे, एक बात बता। अरे तेरे ताईं कोन्या कहंदी, तू तो घर में है। ये भांजी जब ना मारी उस, सुणा मेरे मुंह तै गाल, जो भी सा वो, मेरा रिश्ता हुआ था जब ये। के बात है, तेरे रिश्ता में कौन सी कसर आ रही है? कसर? क्यों? अरे, तू कड़ै, मैं कड़ै, हैं? कड़ै वो कह, अरे राजा भोज, अर कड़ै गंगू तेली। अरे डट जा, डट जा, इसी सिंहासन पे बैठण नै। हाँ, राजा भोज, तन्नै कोई ओटणिया कोन्या था ना, ठीक है? क्यों, मेरे में के कमी है? क्यों, तेरी ताई लंबी, ठाडी, सुथरी, हैं? छैल छोरी मैं, बता। ओ छैल, तेरे कने एक किल्ला कोन्या चाल्या जा, तेरी ताई बतावै थी। क्यां नै चालना फेर, राणी महाराणी अर शहजादी नै न्यू पायां ना चाल्या करें, उनके गेल्या न्यू चलाण खातर वे चाल्या करें, हाथी, घोड़े, रथ, बेरा नी के के। अरे ओ हरामजादी, ना के कहती, शहजादी, हाँ। हाँ। तेरी ताई, मेरी ताई ने लिखे रे, ने बोली, हाँ, किसके ना 97-98 रिश्ते तो जा लिए, छूट लिए, बोले, बेरा अरे जळै है म्हारे तै, हैं? असली खप्पर भरणी है, खप्पर भरणी है तो वा। बस ये बात सुणे, कोई जळै म्हारे तै भी है, जो भांजी मारण लग रहा है इसके रिश्ते में। हाँ, तो आपां तो मारदे कोन्या भांजी। हाँ, तो मैं तो न्यू कहूँ, को आवेगी ना, तो म्हारा ये काम उलगा होगा। हाँ, तो ठीक सै, जो म्हारे कानी आंख्यां का टेढ़ा त्योर बांध के ना तेरी माँ बात मारे ना, समझा ले, किसे ना किसे दिन गोटियां की ढाळ काढ ल्याऊंगी आंख्यां नै। मैं बताऊं के, माँ कानी तो देखी भी ना भली लुगाई। क्यां तै ना देखिए? हाँ, कड़ै राजी हो रही तू। ना, ना, तेरा ऊँट सा बैठा दूंगा, कौन गेल है, कड़ै राजी। मैं न्यू कहूँ, मैं रिश्ता की मान मर्यादा का लिहाज रख रही हूँ। अच्छा। रख लेने दो मन्नै। चल एक काम करे। हाँ। चले ले, या ले। छोड़ दे एक बार, कर पति पत्नी का रिश्ता दूर है, राजा के करेगी? जा, यो है खड़ा रही, यो है मैदान, और ये घोड़े लड़ेंगे। आड़े कोई हार जीत का फैसला करण वाला तो बैठा कोन्या लोग। इतरी गेल्या मैं लड़ती क्या अच्छी लगूंगी? जाके मैं मन्नै मिले, भाई कोई न्यू कहे, तन्नै 1-2 तोला सोना देंगे, तू इसने हरा दे, फिर भी मैं सोचूं इस बारे। जा, तेरे ताईं दिया 1 तोला सोना, यो भी दान करे और। चल तो दिवा ले पहले, फिर लड़ूंगी तेरे ओए, गेल्या। अच्छा, पहले कुश्ती कर ले, ये सुपारी खा लिए, मुंह ठीक रहेगा। हे भगवान, किसे काले काग तै पाला पड़या है। के कहा है? के कहा है डटिया के? वा तेरी भाभी न्यू कह सै, अक सारा दिन घर नै रही जा सै बेबे, खेत नै भी संभाल लिया करो। जाके न उस बाड़ी में नला करवा आओ बोल्या, तो चाल पड़िए फिर, तैं भी चाल पड़िए और मैं भी चाल पड़ूंगी। फिर के बात होगी भाभी, ठीक कह तो कह है, आप खेत आला संभाल लेंगे, घर नै भाभी काम कर लेगी, इन बालकां नै भी ले चाल लांगे। वाह जी वाह, तैं खूब आया, कर लेगी वा काम, बैठ के उठ्या जा कोनी। अरे वा उठदी बैठदी आप कर लेगी, तू क्यां खातर झिक्या करे काम नै देख के? जिद न्यू कह दी ना खेत आला कर लियो थम, तो खेत आला करना है तो करना ए है। मैं कोन जाऊं तो। क्यों? तू क्यों कोन जाएगी? कोन जाऊं? पंखा तले तो सोवै सारा दिन वा सै, खुड़ां में मैं रुलती हांडूंगी। अरे उसकी उम्र है के खेत कमाण की? आप ए चल लेंगे तो खेत में। 16 साल की सूं, मेरी भी उम्र कोनी फिर तो? उस तै आधी उम्र है तेरी, ठीक है। और फिर उसकै ऊं भी पायां में दिक्कत रहे है, खेत ताईं ऊं कोनी पहुंचा जा उसको। तो जामदी की ए दिक्कत सै, मेरे पै मिटै सै। तू आई ना, जिद वा दमड़ दमड़ कमाया करदी। रहण दे, मन्नै बेरा सै। बेरा सै, भुंडा मुंह ना करया कर तू बिना मतलब। बुआ की तो गड़ाई सै, मन्नै के बेरा कोनी, मेरे तै छानी है किमे। छानी, चार आंगल की थी वा आई जिद तू। कोई बात कोनी, के कहना चाहो है कि मैं खेत में जाऊं? आप ही खेत में चल लेंगे। आप ही का मतलब ना बोल रहा है, मैं कोन जाऊं और कोनी बणै मेरे तै खेत का काम। तू उड़े डोले बैठ जाइए, ये बालक मैं कर लूंगा। मूर्ति नै देख के ना यो कसोला जिब चलावैगा, इतना तो इस पै कसोला भी कोन चल रहा है। तन्ने तो है ना आडा बतलाना, कोई अभी सीधी कोनी बात करे। कह दिया आडी बतला ली है ना। और के? तेल वर्गे छिट्टे लागे हैं, कदे सोलह माथा बतला लिया। छिट्टे वाली बात कोनी, काम तो करना पड़ेगा, काम नै देख के रोया कोनी करया करें। इस घर में ब्याही आई ना, दूसरे दिन खेत में ले गया था काढ के। आज ती तन्नै मेरा किते राजगद्दी ना लगा रखी, अर बहू आ रही सै, छोरा सै ना, ले जा उननै। करां तो खेत का, इब तन्नै न्यू बता, अक वो मोदी वाली कुर्सी पे किस तरह बैठा दूं? मोदी तै जाण नै रहण दे, तन्नै तो कंधारा लाग गया रे, अक तन्नै इब जहाज में बिठा दी, मोदी वाली पर रहण दे, तू इतना ऊंची उसमें। ओ, कोई कार में बैठा के राजी कोनी, तन्नै जहाज तो घणी दूर है, बावली बात करे, क्या तै के? के बात है? तूने अपनी मैं तो सड़दी हांडै, मैं खेत में चालू हूँ। और रोटी लेके आ जाइए, अशोक नै उन्नै और आगे करके ले जाऊँ, ठीक सै? मतलब जाणा मन्नै सै ना, मैं नहीं जा रही। रोटी लेके आ जाइए। ठीक सै, आ जा। हाँ। और बैठे पाइए, फेर बताऊंगी तन्नै अच्छी तरियां। काम करदे पावांगे हम, कोई हराम का कोनी खांदे, कमा के खावां हां। और वो बाड़ी वाला ना, गेल गेल में ठा लियो लिकड़ियां नै, कदे ना दबे रह जा खुड़ां में। ठीक सै, ज्ञान देण की जरूरत कोनी। ना, तन्नै तो बोलो भी ना, मैं तो कोनी आऊं तो। इसा बहाना भरूंगी, अक सिर में दर्द हो रहा सै, पड़ जाऊंगी पट्टा बांध के, करड़ी ढाल टसूंगी ना, मरगी रे माँ, मरगी रे माँ। देखिए, ओड़े बैठा रहिए डोला के ऊपर, घाल दूंगी छोरा बहू नै। प्रीतम, ये भाई सोनू के ब्याह के 6 दिन रह गए, इब चाहे गाम में कित्ते बता दे भाई। इब कोई आंट कोन लागे। हाँ। अपन दाबी कोनी पहली ये बात। अगर रिश्ता वाली पहली दाब लिया ना, तो इब ने सोनू बालकां आला हो यार। इब तो डीजे और बजा दिया। और डटी जा, मैं तो पहले भी नट्या करती, पर इसकै टेटवै जीभ ना पड़ी। ताश खेलण गया उड़ै, छोरे का रिश्ता हो गया भाई, छोरे का रिश्ता हो गया। अरे कोई किसे नै देख कर राजी कोन्या, सब बळती में बळ बाळां दूणी। या बात तेरी सही है। फिर मैं तो सोच्या, के बातचीत होती बिन बातां की, भाई हम बताएं चाहिए। सबका मन तेरे जिसा कोन्या, ठीक है, सब साफ दिल के ना सैं, अक अपणे घर बद की बात सबनै बता दें। दुनिया बहुत तेज सै, न्यू राखै आंटां में बातां नै। बताता क्यों ना देवर, दुनिया चांद में जा ली, और यो धरती तै चार आंगल भी ऊपर ना उठ्या है। इन्नै दुनियादारी का ही ना बेरा। भाभी, आज भी इसके समझ में कोनी आऊं तो आवै भी कोनी। अरे आगी समझ में। देख स्याणी, लोग सैं ना रो के तो पूछैं हैं और हांस के उड़ा दे सैं। फिर मेरी तो आत्मा जी मानने की बहू घर ना आ लेगी। इब्बी भी कालजा कुटर कुटर करै सै। हाँ तो साची करै सै। दूध के जले नै, सीत नै भी फूक मार मार के पीवां लोग। ठीक है, मैं तो न्यू कहूँ हूँ, अक इब्बी है ना, किते जिकरा करो ही मत न्या। हाँ भाई, ठीक है। ठीक है। तेरा डीजे बीजे ना है ना, इब रहण दे। वो ब्याह होया पाछे भी बाज जाया करे। पार्टी कर लेंगे, उस दिन बजा लेंगे। और वो बारात के भी न्यू कहा था, थोड़े आदमी ले आइयो, थोड़े चले जाओ तो ठीक सै। थोड़े नहीं, पांच चले जाइयो। क्यों अगले का खो करो क्यों? कई बालक इसे अनाड़ी हों सैं, रोला कर दें। नहीं, क्यों करेंगे रोला? अजी आदमी ए पांच जांगा, रोला क्यों होगा? ई बार बत्तरखेड़ी हो गया था रे, उस डॉक्टर का। हाँ। बीच में बोल पड़े थे लोग, लड़ाई होगी, उन्होंने थप्पड़म थप्पड़ा हो गए, अगले छोरी जी बेरा गेली। बोल, के कर ली? के कर ले? हैं? अगला तो आ गया छोटा मुंह लेके नै। नहीं, इज्जत के रहगी फिर, न्यू तो बता। आजकल है ना देवर, लोग इज्जत बेइज्जती तै डरते कोन्या। डर कोन लागे किसे। हाँ, इब तो इसा काम हो रहा सै, उघाड़ापण हो गया कत्ती जमा उघाड़ सौदा। ना तो बहुआं का बेरा, ना छोरियां का बेरा, परमात्मा जाणै के काल पड़ गया। भाभी, इब तो वाए बात हो रही है, जिस घर ना जाओ घर भला, और जिस गाम ना जाओ गाम भला। लोगां की भाई सोच बदल गई। सोच कोन्या बदली, लोग बदल गए। एकली सोच सोच के करेगी? अच्छा, मन्नै न्यू बता, दो चार टूम छल्ली तो करवाणी पड़ेंगी। हाँ, सच्ची भाभी, वो सोनी का फोन आया था। के कह था? वो न्यू कह था, अब वो किमे कह के आ रही होगी उसने। हाँ, बनवाए थी मन्नै। हाँ, तो वो तैयार कर रखी है उसने। बस तो ठीक सै, आज ठा भी ल्यावांगे, सोने के दिए थे बनने। वो तो ठीक सै, टूम घाल लांगे, वो तो भाई अपणे ही रहंगी। हैं? ये तो और सही। हैं? गेल्यां चाल पड़िए, चांदी की पजेब पजाब और वो ले आवांगे। पजेबां के बारे में हमनै बेरा सै। ओ गैल तो चालेगा खसमड़ा। हाँ, गैल तो चाल पड़ूंगा मैं। बस वो तो। रामधन का कार्ड भी कोन दिया तन्नै, हैं? भाई, कईयां का तो बांट्या था, ना दिया था। उसका तो जरूर दिए, याद करके। ओ देवर, हो रहा कार्ड, घरां जाके आराम तै चाह पाणी पी के और जब बता का, न्यू कह ब्याह में आणा सै। हाँ। एक भी आदमी नहीं रहणा जी तेरा कद बुलाणा मिलाप नै। आड़ै तो कराएंगे खुल के प्रोग्राम। हाँ। हाँ, कोई ना। ठीक सै, मैं जा आऊँ। हाँ, जा आ। और तू भी चाल मेरी गेल्या। और इन बालकां नै भी किमे ल्याणा सै ना, किमे के के ल्यावेंगे, लत्ता जुत्ती अपणा, इन्नै कह दे, तड़कै कह दे, न्यू कह दे, म्हारै तै पूछे कोन्या। और पैसे काढ ल्या, जा। वो थोड़े रहेंगे पैसे। अरे वो मैं कार्ड ले ले, वो बैंक में तै काढण का रुपये। गोज में घाल रह्या सूं, आ जा। ओ फिर ठीक सै, एक आधा काम तो ठीक। कुर्ता तार ले। आए। के बात देवर, न्यू क्यां तै बैठा जमा उदास होई? बस न्यू ही बैठा था भाभी। ये तो इतना राजी होना चाहिए। क्यों, इब के हो गया? चार पाँच दिन रह रहे ब्याह के। फिर के बात होगी? फिर खुश कोनी तू ब्याह तै? मन्नै कोए ब्याह का शौक ना भाभी। क्यों? मैं तो किते नौकरी आला काम बन जा, ठीक हो जा। न्यू बता, नौकरी लागत हो के ब्याह ना करवावे? भाभी, वा बात कोनी। फिर न्यू है, ब्याह तै पहली नौकरी मिल जा नै, तो उस बरगी रीस कोनी होंदी। तो कोई बात कोनी, नौकरी लाग जाएगा, क्यों टेंशन लेवै सै? न्यू ना रहा कर तू, खुश हो जाए तो। खुश ही हूँ मैं तो। अरे देख, बहू आ जाएगी, हैं? ये म्हारे ती काम बतावै सै, तो आपे करया करेगी अगली, माँ म्हारा काम कराएंगे। ठीक सै भाभी। हैं? ते लत्ते धोवेगी, जो जी करेगा वो। ओ, मैं सोचे बाबू आ गया। देवर भाभी की, हाँ, और सरक ले आगे नै। ले। शर्म कोनी आंदी। फिर शर्म की के बात सै? देवर सै। देवर सै, बीच में बैठेगी फिर। बीच में बैठेगी। पूरा। इसका जमा बेईमाना बढ़िया रहवै सै, पी के मुंह ते। बेईमाना की बात कोनी हो, संस्कार की बात हो सै। ओहो, कोई आड़ै बड़ा छोटा कोनी बैठा, बालक सै मेरा तो यो। हाँ, हाँ, गोदी में ले ले इसनै। गोदी में ले ले। भाई। के बात हो रही थी? कि मैंने वो ब्याह आला जिक्रा था, के बात हो थी? फिर ब्याह आला के, फिर इसी टेंशन की के बात सै? टेंशन की कोनी, मैं तो न्यू ए कहूँ था भाई, एक बार नौकरी आला काम बन जा ना, फिर ब्याह करवाने का स्वाद है। इसका तो नौकरी नौकरी हो रही है, बता, समझा दे इसनै। फिर ये 5 दिन में नौकरी तो मिलदी कोनी, यो सारा काम जचा दिया। हाँ, न्यू क्यां नै बेरा इसनै। तो ठीक सै, मैं के नाटूं फिर। फिर भुंडा मुंह क्यां तै कर रहा सै? भुंडा मुंह क्यों होता? मुंह ऐसा है मेरा। अम्बे मुंह ऐसा क्यूकर सै? पहला तो ऐसा राजी राजी रहा करदा, ये ब्याह धर दे। वाए बात है। जमा न्यू मुरझा गया, नहीं, हाँ। फूल सा खिला रहंदा। वाए पूछण आई थी मैं तो। एक बात बता सोनू, सै तो कोई ना कोई बात। किमे बात कोनी भाई, बात क्या? ना, ना, न्यू भाई, भाई तो जो बात छुपावै ना, गलत सै। देख देवर, कोई बात हो ना बता दिए। कोई बात कोनी सी। जा तू, चाय बना ले। बैठ जा, ले चाय ल्याऊं बना के। रोटी खाऊं भाई। रोटी खा के। ये किस तरह हो रहा सै? फिर क्यों बताई थी? मेरा का तो किमे ना बताई। ये दो बात कहण लग रहा, जब का नौकरी ना लाग्या, नौकरी ना लाग्या। नहीं, बात तो कोई ना कोई सै। जिस दिन तै ब्याह धरया है ना, उस दिन तै जमा मुंह उतर रहा है इसका। वाह, तो मेरी टेंशन हो रही है, देख, के बताऊं। जा, रोटी घाल दे तू उसनै, वो एकला। ले आऊं सूं घाल के। और मेरे खातर एक चाय कॉफी बनाइए। बनाऊं सूं। ले लिखवा फिर माई, के के लिखणा है? बेबे, के लिखणा सै? चार और चार कितने हो सै? आठ। और छः? 9, 10, 11, 12, 13, 14। 14। और दो इसकी भतीजी। 14 और दो 16। 16। और बेबे, ते उन तो फालतू मंगवा ले, न्यू के गिनती लगाओ सै? 21 मंगवा लियो फिर। और फिर मैं पाछे न्यू कहा करें ना, वो हिजड़े होंगे ना, वो तो क्या ही भी कोनी सुनता, उनका तो बढ़िया सूट मंगवा लियो। बे 30, 30 तू लिख दे तू। तो मैं कहूँ, ये जो आओगे ना रिश्तेदार, इनके थोड़े बड़सर के ले लेंगे। वो तो ब्याह पाछे छोड़ वो उड़े जाके देखांगे, आड़े तो तू वो लिख दे कितने लेने हैं। 30 लिख दूं? हाँ, 30 सूट। 40 कर ले पूरे। बंद खाल में नहीं, फर्क ना पड़या करे। चल ठीक है, पैंट बुशर्ट, सफारी सूट ये बता। ना, ना। ना, पैंट बुशर्ट ना लिखणी, पैंट बुशर्ट सारे जणे हैं रिश्तेदार, एक एक, एक एक करके ले आवेंगे। उसकी उसका दे देंगे, उसकी उसका दे देंगे, काम चल जाएगा। चल जाएगा काम। ठीक सै। ये बहू की नू बताओ, टूम के के बनवाणी है? टूम बेबे, दो जोड़ी बाले तो मैं बनने दे के आ रही हूँ, एक जोड़ी बाले और एक गुट्ठी, दो टूम तो। एक काम कर लिए हेमलता, काजल घलवाई मुंह दिखाई, वो दे, मुंह दिखाई के देख, बेसुरी सो, मैं भी बिचल गई जमा कसूती। स्याही घलाई। हाँ, स्याही घलाई, काजल घलाई, बोल दे म्हारा कानी। अच्छा। टूम ले लिए बेटी, मौका है। ना होया करे। क्या तो ना होया करे बेबे? बेबे, बात सुन, घणी है ना, फरलो ना मारया करते। एक देवर है, ले दे के ना। देख ले। हिसाब किताब तो चाल्या करे बेटी, कर वास्ते चल। कोई बात कोनी, पीछे में फर्क ना पड़या करे। नहीं तो क्यों? ओ भाई, की चाल्या रे? फार्म भर के ना हुआ। ओ भाई, ये फार्म फुर्मा की थोड़े दिन टाल कर दे। इसे उसमें है ना, ब्याह के वाणी में बाहर नहीं हांड्या करते बटेऊ। आखिरी तारीख सै आज। ले। ले भाई, तो आज कौन सा ब्याह है? जा लेन दे, जा। ए, चुराहे चुराहे पर तो जागा है, कि बस न्यू कर कील घाल ले जाता अपनी गोज में। ए, किम्मे कोनी होंदा माँ। सुन लिया करे। केस है इसके टी शर्ट वाले। केस है? ये बटन जो लाग रहा है टी शर्ट के, लो केस है? ए बेटी, चक्कू घाल्या करैं सै। लो होना चाहिए। कोई जापा में कोई नहीं हो, बान बैठ रहा सै। सही सै। और 70 डाल के चुराहे पर तो जागा। ये मन्ने टूम दिवाओगी, के दोगे? तन्ने तो पीसे दिवा दूंगी मैं। ए बेबे, टूम दिवाऊंगी, तेरे चाचा ने कह के ना, और बोल, तू लिख ले, जो तन्ने पसंद है, वाही लिख ले, गुट्ठी। तो काकी है सही। हाँ, कोई बात कोनी। ब्याह वाए बात सै, बार बार थोड़े हो सै, एक के बार हो सै। इसके पर तेरी टूम घल रही है। अंगूठी, हाँ, सही सै बेटी। अंगूठी काजल घलाई। हाँ, सही है। वो हलवी बारी हम आप बनवा देंगे ब्योंत देख के। हाँ। ठीक सै ना? हाँ, और बताओ, बोल। उसके बहू के चप्पल, जूती, मेकअप का सामान है। अरे बहू की मेकअप किट लिख दूँ पूरी, पूरा सामान आ जाएगा। और सुने, 700 गणे के धागे। हाँ, सच्ची हो ये भी। हाँ। आवे हैं। हाँ। और थापा भी आजकल चिता चिता आवे, इसने ना बेरा, इसका दिमाग जा लिया घुटने में। बनाना ना पड़ेगा। हाँ। खेचड़ा मिटेगा। हाँ। ठीक है। धागे। धागे, हाँ, सात। कांगना, कुंगना। कांगना और वो राखड़ी। हाँ। राखड़ी भी। कांगना, राखड़ी। हाँ। ये लिखाई बेबे किसे का समझ में भी आ जाए। मन्ने बोलनी है, मैं बोल दूंगी। और तू चल लगी बाजार। ए ओए, बटन खातर, ए, शक्कर बटवाओगी के? गुट्ठी तो आप पसंद करूंगी। ये तू छोड़ दे ना, तू काम की बात कर ले बेबे। मन्ने टी थी तना गुट्ठी ना, ये बाप दिवावांगे बेबे। हाँ, तो करेगी पसंद, अगली का नेक बना है। छोरी बाहर रुकाई लेके जाए क्यों? क्यों थूक या उसने भी गई। आगे बोले। मैं इनको शक्कर बटवाओगी, अगर लुगाई यहीं डालो, वो कुमारे खील बटवाओगी, वा देख लिए। बेबे तड़का नु कह देगी, काकी ने करवा दिया ना। बिस्कुट के पैकेट बांटे हुए। तेरा बाबू तो ही कह दी मन्ने, एक कट्टा पताशा का। ले। आए, क्यों आड़े किसे बच जाएंगे तो चा बन जाएगी। जुकाम तोड़ना है क्या आड़े? भाई रे, वो बच गए ब्याह में, तो चा चू बन जाया करेगी। सदाए ना, ना काट्या। सदाए। बचत करके चालने वाली सासू है। रीना जापा पे गई ना, मैं इनको नु सोची, भाई को बस सोने के टोडे लगाए दूं। नु गू मत दाना चुगी गई यार, वो एक आमी ब्याह में करेगी। ना, ना काटेगी, मन्ने बेरा सै। एन सच में कह्या करे। फद्दू क्यों समझ रही हो? फद्दू वाली बात करे है। पता सै फद्दू सै, के लेने में आप लियोगे, चलो। सूट रे, आज लिया वहाँ, बाबू पर तू काका के रुपये मांगो और चल लिकड़ांगे। अरे वे, गांठ और लिख ले, इसने कोने बेरा, वो जो, अरे बान बिठा करे उसमें, सात गांठ होया करे। ए, वो आधी चीज लेवांगे, जब याद आ जाएंगी, चलो, सब मैं लिखवा के ले जाओगी के? चल। उड़े ये चीज नहीं ले जाएंगी जो नहीं लिखेगी। लिख लिए तो जो तुमने बताई है, जो नहीं बताई है, वही रहेंगी। चलो, रुपये ले मांग के गदा गद। गदा गद? मतलब, छड़ा छड़े। सही मेरे दौर तो। ताऊ ने कह दे। कढ़वा ले आया था कल। ले बेबे। चल तो फिर मैं ले। हाँ। ए बेटी, गुट्ठी एक नंबर की। बोर बार की नहीं आग रहे मौका। देखी से लेऊंगी काकी। हाँ, जमा मेरी बेटी की पसंद तो एंडी। चल खड़ी हो ले बे। पीतल की है। सोने की लूंगी मैं तो माई से। चल। डिजाइन बताया इसने। हाँ, तो चलो, के मैं झोला झाला ठा लिया। मैं लेके आऊँ सूं। तेरा बाबू किधर है? मेरे तो बता। मेरी बात सुन। आई। देख, उठ के मारी बाजगी। इसका न्यू था, अक मैं न्यू कहूंगी, बेटी, अपना घर देख के खाया कर, पड़ोसी तो न्यू कह। पानी बंद हो गया के? चला के तो गया था यार मैं। अरे सतीश, इसा आया हो सै पानी तो। अरे आओ तो सही सा है, ये मिर्च लगाई थी यार, और बस स्टैंड पर तो ले आवा ना, उनमें निरा जहर आवा है, निरी दवाई मारा, निरी यूरिया, और के भाई देख, पाणी लाग्या पास, देख, न्यारी ये पौध होगी, देख। न्यारी। हाँ? देख नरी उतर आऊंगी मिर्च। हाँ भाई, मैं तो एक काम आया सूं। बोल भाई। यो तो ले ठीक सै, पौध हो जाएंगी। भाई, तेरा जीमण का नोंदा सै, फेर नू ना कह दिए, नोंदा कोन दिया। कोई उलाहणा नहीं भाई, आ लिया न्योंदा। अर भाई जीम के आवांगे बढ़िया सुथरी ढाल ते। भाई, मुश्किल तो छोरे की बिध बैठी सै। इसा गाम मन्ने तो फद्दू कित्ते नहीं देख्या भाई। अरे, जिकी जीभ जड़ काट दे सै। अरे फद्दू तो तन्ने बेरा सै यार, फूक मार दी थोड़ी सी, सगाई आला दिख जाओ, our new देख लें उसका जागा। इब काले हमने जिक्र कोनी करया। बढ़िया रह गए। किसे ने बतावा नहीं। एक दो ब्याह हो ले ना, जिद गाम न्यू करे, यो कोई आखे हो गया। इब एक दो जने पूछे थे, बोला, कड़ कर दिया? मन दिल्ली बता दिया भाई। हांडी जाओ। मार लियो टक्कर, कड़ मारो। हाँ, हांडी जाओ दिल्ली। हाँ, कौन किसके कड़े चुगली करांगे। तो एक काम और सै भाई। असल में तो पीसा धेले की जरूरत पड़े कोनी सतीश, और की पड़ भी जा ना भाई 50 की, लाख की, तो साथ दी तो। अरे पहले ले जा चाहिए। पहले तो ना है यार। भाई ना तो कोन्या, फिर नू सै ब्याह का तो काम सै, मैं भी घर ना कोन धर सकूं। तेरे धोरे नू सै भाई, सेफ सां भाई। सुन, किसे टाइम पर ले जाएगा। एक बात और है, दो ब्याह हो लिए, बढ़िया सुथरा ब्याह करे सै तने दोनों पहले भी, गाम जिमा दिया सारा, सारा बराती हो लिए, अर इब अपना हल्का सा खर्चा कर ले, कोई जरूरत कोनी। जो रह रहे सै ना बूढ़े ठेरे, उन्हें ले जा बरात में, 21 कर ले, घणे करे 50 आदमी बहुत सै, और ज्यादा खर्चा करने की जरूरत कोनी, अगला पे भी दाब कोन रहेगी इतनी। हाँ, बात तो ठीक करूँ। तो आदमी तो वो थोड़े बुलाओ थे, उन्होंने लिया भाई तेरे मेले जोड़ी सै ना, उन्हें ले आइए। और उराला भी क्यों लट्ठा करे यार, अपने घर घर के जिमा ले। इब एक ये छोरा सै भाइयो, और तो ले ब्याह थ्या दिए, आखिरी ब्याह सै, हो जाएगा गाम का मीठा मुंह। चलो ठीक सै भाई, कर ले जिस तरह भी तेरा। ना तड़का नू कह देंगे, देखे, शुक्र मैं तार दी पूरी। ना, ठीक सै। और फिर घणा कर्जा ना करिए। वो चालिए, इनमें लत्ते में ना चाली तू। अरे इनमें तो कोन चालूं मैं तो भाई। हाँ, चाहे तो कुर्ता पजामा बढ़िया आला जो सरपंच पहरया करें, एमएलए पहरया करें, सासी माइये। अरे पैर तो ल्यां भाई, वो तन बेरा डांगर ढोर का काम सै, वो पूंछ ने न्यू बेई तैयार रखे, न्यू देखा कोई ऐसी आओ दौड़ बरात में जाणा सै, मार के ओड़ा के डांगर खोलणी सै सतीश। जिद्दे कोन पहरता मैं। हाँ। आजा। न्यू तो ये भी सुथरे लागे सै। चाह पाणी पिया दी तने, कई दिन में आया सै। चाह पाणी तो बनवा ले भाई, ले पी के जावांगे। आजा। माँ। के है, के है रे यो? बहू सै। बहू सै? हाँ। 4 दिन में ब्याह सै। 4 दिन तो पहले ही लिया यार माँ मैं। तू किसने लिया है? यो पसंद करे था ताई इसने। हाँ, एक दूसरे यो देख, के सांग काढ दिया इसने। के कर दिया रे? अरे रुक जा, रुक जा। यो देख के कर दिया। के मुंह दिखावा इबे? सै नू बता दे। पूछण की के जरूरत थी बाबू, प्यार करया करदा मैं इसते। अरे ताई, प्यार अमर हो सै। हाँ भाई, अरे तू मन्ने बता तो दे रे, तेरा पसंद थी तो। जड़ तेरा रिश्ता कर रखा, उसने के जवाब दूंगा मैं? वो कड़ा ब्याह होगा आपकी बेटी ने, चार दिन रह रे, हरे ब्याह के रहे। मर जाएगा वो। क्यों? तेरा होश कोन्या के तने? हैं? बेहोश सै के तू? आय माँ, ब्याह कर लिया या? बस। हाँ? छोरे, तेरे बाप का किमे हो गया ना, मैं इन्हें को धरती पर तै खो दूंगी, ले बता दिए तेरे तई। तो इसमें मेरी क्या गलती सै? तू न्यू नहीं बता सका था अक मैं ब्याह करूंगा। अरे हम उस दिन के, बस। हाँ, मुश्किल तो यो रिश्ता होया था, लोगां तै झूठ झाट बोल के ना सारी बात छुपाई रहे, रिश्ता टूट जाएगा नहीं तो बोले, हाँ? अरे हाय। चल, तू अरे छोरा! बेबे, दूसरा रिश्ता। के कराई, माटी पिट। दूसरे ने के कमा सैनी जी, अपना एक छिक्का खोटा सै। अरे रुक जा, बाबू ने चक्कर आ ले जा, ले जा बेबे, इसने ले जा एक बार। चल भीतर। मेरी बात सुन, देख, शाना, 4 दिन रह रहे हैं। मन, एक बार रुक जा। फसल पास दे दे, मैं कौन? डट जाओ तो। एक बार मेरी बात। मैं के जवाब दूंगा, नू बता। मेरी बात तो सुन। देख, इसने तो जो कर दिया, सो कर दिया। पानी दे, पानी दे। ले, पानी पी, पानी पी। अरे बस, के मार दे। बस, मार दिया कुत्ते। फिर इब क्यों औरां ने भी क्यों सुणाओ सै, डट जा। इन्हें जो कर दिया सो कर दिया। माँ, भीतर ले चल खाट। बेटा। खड़ा हो ले मन्नत। अरे, अरे, चल एक बार खाट पे चल। चल। बैठा। देख, मेरी बात सुन। स्याणा, चेत में आ, जो करणी थी वा तो कर दी, इस बात नै तू मोड़ भी ना सकता। अगले धोरै फोन तो करणा पड़ेगा। इब चार दिन बच रहे हैं, कोई उनकी रिश्तेदारी में कोई प्यारा यारा होगा, जड़ै वो अपनी बेटी नै ब्याह देंगे। मन्नै बेरा है धरती बेड़ी हो जाएगी। यो तो बंदड़ी ले आया, वा क्या कह लागेगी? और मैं के कहूँगा फोन पे, मेरे छोरे ने ब्याह कर लिया। अरे इसने जब क्यों ना करया, जब गदागद रिश्ते टूटण लाग रहे थे, जब लियाता जै इसने ल्याणी थी तो। इब म्हारी इज्जत खराब करके के ब्याह करया इसने, हैं? एक बार भी न्यू ना सोची, मेरा बाप पगड़ी बांधै है, वो के मुंह दिखावेगा, मेरी माँ घर तै बाहर लिकड़ै वा के कहेगी। सारे के करड़ बट रहे हैं, समझ में मेरे में चक्कर बन रहा है, यो ग्रह काट रहा है चक्कर, देख लिए के होगा। माँ, मन्नै पूछी भी थी, क्यों मुंह लटका रहा है? अरे इसकी बात पहले तो चाल्या करदी, इन्हें बताई कोनी। बाबू की बेइज्जती करवानी थी, वा करवा दी इसने। कितने जोगे कोन छोड़े भाई। बेबे, तू मेरे देवर नै कह दे, आराम तै, प्यार तै उन धोरै फोन कर देगा। इसने बोलण का बेरा सै? तो जिन्हें बोलण का बेरा है, वो इस हालत में सै के, और के उनके उस दिन करोगे, दिन का दिन करोगे। ताई, उननै छोरा। ताई, मैं बता दूंगा उननै। कर दूंगा फोन, मेरा छोरा मर गया, न्यू कह दूंगा। हाँ, न्यू कह दी। तू तेरी बेटी नै और किते ब्याह ले। बस। के बोलण लाग रहे हो? हाँ, तो और के करूँ तो? यो है कही यार। न्यू कह, म्हारा जी छोरा मर गया। माँ, म्हारा छोरा मर गया। बोले नहीं ना। बोले नहीं ना। इसकै शर्म नहीं है, घर में के चल रहा है? दारू पी के आ जा जबे। अरे। माँ, चुप हो जा। मैं करूँ तेरे देवर तै बात, और मैं करवाऊँ फोन। तन्नै टेंशन लेने की कोई जरूरत कोनी, मैं जाणू हूँ मेरे घर क्यां नै, एक दो दिन में मान जाएंगे। मैं न्यू सोचूं थी घर के राजी हो जाएंगे देख के, पर जब बाबू कै कुछ हो गया तो मेरे तो माथे पर सारी उम्र का कलंक लाग जाएगा कि घर नै आंदे सुसरे नै खागी। मंजू, इसा किम्मे कोनी, मैं जाणू हूँ मेरे माँ बाप नै, बहुत प्यार करै हैं मेरे तै, बस थोड़ा टाइम दे मन्नै, आप समझ जाएंगे। तो फिर तन्नै पहले कोनी बताई के अपने रिश्ते के बारे में? अरे बताण का मौका ही कोनी मिल्या, घर क्यां नै इतनी जबरदस्ती कर दी, तेरे ल्याण तै सिवा और कोई चारा ही कोनी था मेरे पे। कोई बात ना, जो भगवान नै मंजूर होगा वो ही होगा। बाकी तन्नै लागै है ना घर के मान जाएंगे? हाँ, मेरे घर के मेरे तै ऊपर के कोनी। मेरा जी घबरावै है, बेरा नहीं क्यों। ना, तू आराम कर ले, our new बता के खाओगी, मैं खाण का ल्या दूँ। किमे खाण का जी कोन्या करता, बस घर के हालात ठीक हो जावें, ये घर के ठीक बोलण लाग जावें, बाकी उलाहणे में कोनी आऊँ मैं। मैं इनका कह्या होया सारा काम कर लिया करूँगी। एक कोल्ड ड्रिंक ल्या दूँ तेरे खातर, गर्मी हो रही है। तन्नै कोल्ड ड्रिंक की पड़ रही है, मेरी जान नै बण रही है। अरे कुछ कोनी, मैं हूँ ना तेरे साथ है वैसे। माँ कितना गुस्सा हो रही थी। तो के बात होगी, गुस्सा भी माँ का जायज था, ब्याह के चार दिन रह रहे थे। तो फिर गलती तेरी है इसमें सारी। तो मैं तो मानण लाग रहा गलती, कह तो दी। न्यू थोड़ी ना। जल्दबाजी इतनी होगी, बता के। जल्दबाजी, ब्याह में भी जल्दबाजी होया करै के? जब घर के देखण जावैं थे किते, जद न्यू कह देंदा, मैं किसे और छोरी नै पसंद करूँ, उससे तो ब्याह करूँगा। अरे जो टाइम गया हो गया, इब के। हाँ, फिर भी मन्नै ही धक्का कर लिया तेरे गेल्या जब ब्याह करया तन्नै, ना तो उड़ै ब्याह कर कर राजी था, जित घर क्यां नै कर दिया था। किसी बावली बात करै मंजू, जब मेरे मन में न्यू होंदी तो मैं तन्नै क्यों ल्याऊं था इस घर में? मैं आई हूँ धक्के तै, तू तो क्यां नै ल्यावै था। एक हफ्ता हो लिया तेरे जी नै साका कर रख्या मन्नै। ठीक है, आराम कर ले तू थोड़ी देर। कर रख्या आराम। देख न्यू गुस्सा ना कुछ ठीक ना होया, नहीं देख लिए फिर। हाँ तो ठीक है, एक दो दिन रुक तू, ठीक है? हाँ, एक दो दिन भी दूर कोन्या, देखूंगी। के सोची थी, के होगी। अर छोरी के सपने होया करै कि उसके ब्याह में न्यू होवेगा, उसकी सासू न्यू आरता करेगी, न्यू लुगाई गीत गावेंगी, सिर पे लोटा धर के 16 पां घर के अंदर ल्यावेंगी मन्नै। सब किमे सपने चकनाचूर हो गए, सब इस आदमी की गलती तै। फिर वो ओड बटा कद हो गया? आको खुद के फैसले लेण लग गया। तो ले लिया रे खुद का फैसला, और के करेगा? घर नै ल्याके बाड़ दी बन्नो। तो बाबू एक बात बता, जिस छोरी गेला रिश्ता कर रख्या था, वा छोरी कित जागी? वा ए तो म्हारै समझ में ना आंती, वा कित जागी? सा कित हो? भीतर पड़्या है। सोनू है? मेरे तो एक बात ना समझ में आ रही, इन्ने भीतर बड़न क्यूकर दिया? हैं? वे अगले भी म्हारा खोट काटेंगे, किते ना किते माँ बाबू की, बड़े भाई की, भाभी की हाथ में है इसके काम के। ये बताओ, के करोगे तुम? हाँ। उसका हाथ जोड़ोगे? हम तो कुछ ना, किसका आगे? अगला का आगे? जोड़ने पड़ेंगे। हाँ। सारा के है। बेहूदे तो होंगे, आंदे जो उसने घर तै काढ देवे, जब नू तो हो जावे, अक म्हारे ने गलत काम करे, हमने घर तै काढ दिया। ए, इब उनके मन में न्यू आ जाएगी, ये गिरे होड़ खानदान के थे। ठीक है। ये तो दिखण लाग रही है। हाँ भाई। ये भाई, ये भी थोड़ी छाती करके चला है। के भाई? बहू नहीं ले आया। बढ़िया काम कर रखा है ना, कोई शर्म लिहाज सै कोन्या। इसमें शर्म वाली कौन सी बात है बाबू? तो म्हारा मुंह पहला क्या तो कोनी फूक्या, मैं प्यार करूँ सूं। मैं तो लोग आगे झोली पसारूं सूं, हाथ जोड़ूं सूं, छोरा के रिश्ता हो जाए, जिब कोई गुस्सा है तो तेरे को। वो दिन जिकरा करे, उस दिन भी मुंह माथा कोनी फूक्या। जब तै न्यू बोल्या, माँ, मन्ने ब्याह की के जरूरत सै? ये बात सुन ले, नीची नाड़ ना करे ना, इस परिवार में रहने का ना कोई अधिकार कोनी तन्ने। अरे तू अधिकार की बात करे है, यो हाथ पकड़कर खै देने ले गया और हम आड़े खड़े देखते रह गए। खड़ा है वा बन्नो, बुला उड़ी बन्नो ने। मंजू, अरे ओ तेरा रे। करा क्या है? हाँ, तेरी कसर रही थी, हैं? तू सही टाइम पे आ गया। या है बन्नो। आए, घर परिवार की इज्जत के बारे में जमा कोनी सोचा के? मुंह ठा के ना आगी तू इसकी गेल्या। भाभी, इस तै कहने की कोई जरूरत कोनी। ना जरूरत सै ना, तो अपनी बन्नो ने ले और आड़े तै लिकड़ता बणे। क्यों, मेरा घर कोनी? क्या का घर? कौन अटी एक बार? इसका मार दे, इसका पंचर है इसका। कौन सा घर है? पैदा कोनी हो रहा बाबू मैं। हाँ, दो तो ना कह। ए, न्यारा गेर दो, न्यारा गेर इसका। हाँ? मर गया म्हारे खातर। क्यों मर गया? न्यू मर गया। न्यू अपनी बन्नो कमा के खुआइए। तो अपनी मर्जी का ब्याह करना भी गुनाह है के? हाँ, सै। म्हारे घर में सै। चार दिन रह रहे हैं ब्याह के इसके के। तेरे तै बताई कोना के इसने? हैं? और फिर भी तन्ने न्यू शर्म नहीं आई? अक जिसकी गेला ब्याह होगा, वा बेचारी, उसने क्या गलत कर रखा होगा? तो हमने कौन सा गलत कर रखा है? 2 साल तै एक दूसरे ने जाणा हमें। तै मुंह माथा फूक्या होता 2 साल में, कदे एक बार तो जिक्रा करया होता। 2 साल में 14 रिश्ते टूट लिए इसके। इन्ने जब ना कही, अक माँ, चिंता ना करे, मैं तो प्यार करूँ हूँ, मेरे ती तो बहू तैयार है। आज समझ में आई बात माँ? वे जो रिश्ते टूटे हैं, वे टूटे कोनी, तेरे लाल ने तोड़े हैं वे। हाँ। हाँ, टेढ़ी टेढ़ी आँख करके न्यू करे थी तू, बहुआं ने भांजी मारी है, बहुआं ने भांजी मारी, भांजी तो इन्ने मरवा रखी थी। सही कहो है, एक थारे घर में या ए दिमाग आली सै, मैं मारया करदी वा भांजी, मन्ने ना होण दिए इसके रिश्ते किते भी, और ना होण दियो आगे। आगे के होए जांगे इसके रिश्ते? अरे कुणबा सिर पर चढ़ रहा रे, इसने अपनी जिंदगी जीवन का हक कोनी के? इन्ने माँ एक काम कर, इन्ने न्यू कह दे परले पासे पड़ जाएगा, हाँ। इन्ने लेकर न्यारा हो जाएगा। अपना सामान ले और उड़ै चलता बन। तो मेरा खेत में तो बंटवारा कर दो। के है? खेत का क्या मांगा है बाबू? आधा हकदार सूं। अरे साला ना बड़े बच्चे बाबू। हाँ, दे दूंगा किल्ले तने। अरे। अरे भगवान देखा भला। दे दूंगा तने किल्ले। इसका हाथ नहीं ला दोगे ना, थाने में खड़ी हो जाऊंगी जाकर ना। हाँ, थाने में खड़ी हो, अगर इस तरह और सब क्या है, मत चाहिए हमने। अरे तो चलती बने। हाँ। कीड़े पड़ के मरोगे। अरे मर जाएंगे भाई, ठीक है। कोई दिक्कत ना तने। अरे कीड़े काटने की टाल कर दिए। तेरे तो ना कढवावां कीड़े। मर ले ना, कितना दिवा दूंगा आशीर्वाद है, हाँ। क्यों? तन्ने न्यू कोनी बेरा घर में के चाल रहा सै, तू आड़े। अरे क्यों इसका मुंह लागो हो? नाश तो यो ही करवा रहा है। मन्ने के नाश करवा दिया? यो तो कसूती लुगाई लिकड़ी बाबू, आंदे के साथ थाने तो सी लगी धमकी देने लगी। हमने तो कै साल हो गया है ना, हैं? थाना वर्ड म्हारे मुंह ते भी ना लिकड़्या आज ती। बेटी, इस लुगाई के मुंह ना लागियो। जाकर मर ले। मैं इसको मारे दूर जाकर ना। ना, ना। रहण दे नाड़, तू क्यों जेल करवा सरांडे? गेटुआ घोटोगे तो न्यू करेगी। दिमाग खराब करके धर दिया कती। देख स्याणी, कितना बखेड़ा आया है, मेरी गलती हो तो बता किमे। ना, तेरी गलती कोन्या, वो तेरी माँ, तेरा बाबू न्यारा उछले, तेरी भाभी और घणी। परमात्मा देखे है, भगवान का घर देर है, अंधेर कोनी। ये ढाल के माणसां के है नी, शर्म तो होया नी करदी। Our new कहा करे, भूंडे माणस गेल तो राम भी हो ले, गरीब का कोई माती नी, जो गरीब आपां न्यारे तोड़ के गेर दिए, था तो तू उन्ने का। अरे उन्ने तो कोनी समझ्या, अर छोड़ उनकी बातां ने, इब अपना ताजमहल यो है, इसे में रहना है। कोई दिक्कत कोन्या है मन्ने घर बार तै, जित तू रखेगा नी मैं उड़ै रह लूंगी। हाँ। और इसका के है, दोनों जने काम करांगे। अच्छा तो तू पढ़ रहा और मैं भी पढ़ रही हूँ, तो घर तो आपां और बना लेंगे। इतने किमे सफाई सफुई कर ले, और मैं किते काम देख आऊँ। मैं तो घणी कसूती थक रही हूँ। तू न्यू कर, काम धंधा देख्या और आंदा होया नी बाहर तो होटल पे ही तो बनी बनाई रोटी ले आइए। मेरे तो बस की सै कोन्या देख। होटल पे तो स्याणी इतने रुपये तो कोनी मेरे पे। तो फिर इतने उधारे ले लिए किसे पे। ठीक सै, ले मैं ले आऊँ हूँ, जाके नहाऊँ। ठीक सै तो, और किते मेरी भी बात कराइए, 5-6 हजार में कोई लगा ले तो घणी, तने बेरा है, इसा ही माहौल सै, घणे 15-20 हजार तो को देणिया पावे नहीं, उस खातर तो अपन शहर में जाणा पड़ेगा। कि मेरा ही खाई बदनामी ही कर देंगे भी। जा आऊँ मैं। हाँ, जा आ। तावळा आइए थोड़ा, हाँ। और तो बिजली भी कोना, बिरान माटी में साझा हो गया कत्ती। ना जी, फिर सही हो गया जी। मैं तो आपका बस, मैं न्यू कहूँ, गुण स्याने ना भूलूँ। देखो, आपने इतनी हांडा फेरी करी है 3 दिन के दौरान में। देखो जी, गलती तो म्हारी है। इब छोरे आले तो हम थे ना, अर एकदम तै न्यू जज्जा देणा अच्छा कोनी होंदा किसे ताईं। नहीं तो तम तो न्यू भी आंट अड़ा सको थे, अक वो छोरा आणा चाहिए म्हारी छोरी ने ब्याहण ती। ना जी, जरूर आवांगे, मैं अर मेरा बाबू जरूर आवांगे। हाँ ना, ठीक है जी, ठीक है। ले बाबू, जमा सोना पे सुहागा हो गया। के हो गया भाई? हो गया के, आपणे सोनू का रिश्ता कर राख्या था। उस छोरी खातर उन्होंने छोरा देख लिया और उसे तारीख का ब्याह है। अच्छा रे। हाँ, और दाम लाग्या लुग्या मिल्या है रे। हाँ, मास्टर लग रहा है। अरे छोरी का बाप का फोन था। भाई, ये तो बहुत बढ़िया काम है भाई, इज्जत सी रहेगी भाई। उनकी तो बाबू इज्जत रहेगी। और देख, आपणे म्हारी भी रहेगी भाई, ना आड़े खाड़े हो ज्या। बाबू, अपनी इज्जत कड़े तो रहेगी, हैं? अरे सारा गाम राम न्यू थूकण लाग रहा है, गली में लिकड़ां ने, न्यू नीची नाड़ न्यू, न्यू गो के लिकड़नी पड़े है। मैं तो उस भड़काऊं हूँ, वो पंचायत लेके आ जाए, 10 आदमी आ जाए, के जवाब दूं मैं? ना। न्यू तो आदमी सही गपचन करे। ना बाबू, हैं? देख ले, उस माणस ने न्यू कही है, अक जी, बेशक कुछ भी हो, लेकिन थारी म्हारी रिश्तेदारी बणी है, कुछ दिन हमने साथ बिताए हैं, तो थमने ब्याह में जरूर आणा पड़ेगा। ठीक। बेटा, तो मेरी हिम्मत सै कोनी, मैं किस मुंह चला जाऊंगा उड़े? उसने न्यू भी कही है, अक तेरा बाबू और मैं कट्ठे बैठांगे, इसी बात नहीं है। और कोई गिला शिकवा कोनी, जो भगवान करे ना, बोले अच्छे खातर करया करे है। देख, इब सोनू था अपना लाग भी नहीं रहा था, हैं? इब उस छोरी ने मास्टर लाग्या लुग्या मिल गया, बता, भाग संवरे के नहीं उसके? भाई, साची कहा कर, परमात्मा का आगे किसा जोर कोन चाले, जड़े पल्ला पकड़ रही है छोरी, उड़े जाओगी भाई। बाबू, एक तो पल्ला भगवान पकड़ा हुआ है, और एक धक्के ते पल्ला पकड़ा है ना, घणे दिन ना चाल्या करे। यो म्हारे तो बस धक्के ते पकड़िया सै लिया तो। यो है किते जोगा कोनी, इसने खराब माटी करवाई। खराब माटी? मैं न्यू कहूँ बाबू, देख, रिश्तेदारी आण खातर तैयार हो रही थी, हैं? टूम ठेकरियां लग गया, टेंट आला का लग गया, इसने डीजे का वो डीजे करवाया, खाण पीण का करवाया, हैं? कौन सी कसर छोड़ दी थी? मलाकने थे भाई अपना, और पीसे नू ही थोड़ी बने सै। नू सोचो भाई, नू ही बन जाए हैं। बाकी ठीक सै बाबू, मैं न्यू कहूँ। एक बात सै भाई, देखो। हाँ। वो छोरी का बाप सै चौधरी, नू समझ ले, सै भगवान आदमी पहले। देख, यो कांड होए पाछे भी फोन करण लाग रहा अगला। देख, आ जा। हैं? नहीं तो नहीं, कोई कोन कहे। किसे नु कदे आड़ा दीखना जी किते भी। हाँ, इब ना तो थाना में पावां है। अर मैं न्यू कहूँ, बाबू, इधर मैं तो पूछ के ना, इन 6 किल्ले में पाणी तो मिलता कोनी, इसकी लाइन दब के रही है। अरे, फुहारे फुहारे तो लगाई पाणी, अर बोल्यां के मैं? बोले की बात रह के दाने छिड़कने पड़ेंगे, एक आधा मींह हो जाएगा, या फिर भाई अपना सत्संग बोलियो भाई, साडू छोड़ दियो। इब न्यू तो सै कोनी, मींह का लोन ले राख्या, हो जाएगा, होगा तो होगा, नहीं तो कोनी होवे, या कोई बात होई? भाई, न्यू तो के बेरा पाटे, इसकी माया इसी सै भाई, देख, इसे समझ में ना आवे। यार, यूं भी बालू रेत सै, किसे ढाल का कोनी। ये देख ले, माड़ी सी घामड़ी पड़ी तो ताता पड़न लग जाएगा, और जब माड़ी ठंड पड़ी तो जमा सीला हो जाएगा, बर्फ बन जाएगी इसकी। ये जवार आप ही भी ले लें तो। बाबू, ले लेंगे। बाजरी सी अनु, हाँ, डांगरां सारनी पड़ जाए, ये भी हो जाए। या तो न्यू कह, जेठ के महीना भी जमा हरी रहे है। और भाई, इनका पाणी का साधन, अपना पाणी कोनी किल्ले में। हाँ, तो ये न्यू कर लेंगे, 10 एक खुड़ ले लेंगे बाबू। और काम चाल जाए भाई। चल फिर आजा बाबू, पूछ आवां, आजा। चाल तो, न्यू भाई, आगे चमासा हो जा, फिर तो और अपने भी बूझेगा इनकी लड़िया की। ना, आजा। छोड़ दे मने, बहुत दिन हो गए हैं। रुक जा यार, इसमें मेरी के गलती है? हाथ जोड़ूं मैं तेरा आगे। गलती तो मेरी है जो मैं तेरा आगी। क्यों बेइज्जती करे है मेरी? बेइज्जती क्या मैं कर दी? बेइज्जती तो तने मेरी करवा दी। कितने बड़े बड़े सपने दिखा करदा, म्हारा न्यू सै, म्हारा न्यू मिल सिटी, म्हारा ओड़ कोठी है। के सै तेरे पल्ले, न्यू बता दे मने। तो इसका मतलब तने मेरे ते प्यार कोन था, पीसा ते प्यार था? हाँ, पैसा ते प्यार था। एकले प्यार प्यार ते पेट ना भरे, पेट खाण ना मांगेगा। और उस खातर चाहिए रुपये, कित होंगे वे? तो काम मिलेगा, जिद्दे जाऊंगा। कद मिलेगा तन्ने काम? तन्ने ना मिले सारी उम्र भी। थारे घरक्यां ने तो कर दिया न्यारा, तेरे मुंह में जबान नहीं होई माड़ी भी। किल्ले में ते भी बांड और घर में ते भी बांड। बंडवा तन्ने एक बार भी कही तन्ने? मैं नहीं रह सकती, मेरा आगे हाथ जोड़न की जरूरत ना है इब। मैंने बहुत सहन कर लिया है। अर मेरे नाम का इब तू मर गया कती, ठीक सै? अर साध लिए मेरे बिना। और देख ले मंजू, सोच ले। मेरे धोरै फोन करण की कोशिश भी मत करिए। और जो वो मैरिज सर्टिफिकेट बनवा रहा है नी, पाड़ दिए उसने, मेरे लिए कोई मायने ना रखता। के बेरा के के कह्या करता तू, सारे सपने चकनाचूर कर दिए मेरे। एक बार भी तू घर क्यां कै नू स्यामी बोलण जोगा कोनी होया, हैं? के तेरा ब्याह धर रख्या था घर क्यां नै, उस बहू की किमे टूम ठीकरी कुछ तो बनवाई होंगी। नू बता दे, अपनी मर्जी तै ब्याह करया होगा तन्नै। मैं भाज कै कोनी बड़ी, तू अपने घर क्यां स्यामी भी हो सकै था कि अब इस घर में रहोगी, इस घर में इस बहू का हक सै। के करया तन्नै? बस हो गया तेरा, बहुत किमे सुण लिया मन्नै। नू बता, मन्नै तेरे खातर के कोनी छोड़्या? सब किमे, माँ बाप, घर बार, अर मैं माँ बाप कै ठोकर भी मारया, अर तू आज मन्नै छोड़ कै जा है। हाँ, तो फिर यही बात तो मैं तन्नै समझाऊं। आज तो तन्नै माँ बाप छोड़े हैं, तड़कै तू मन्नै भी छोड़ देगा। तेरे लिए कोई रिश्ता मायने ना रखता, ना तो तू अपने रिश्ते नै बचावै अर ना अपने भाई तै भुंडा होवै अर ना अपने माँ बापू तै भुंडा होवै अर। के करया तन्नै? तो किस खातर भुंडा होया हूँ मैं? तेरे खातर है? मेरे खातर ना, सिर्फ अपने स्वार्थ खातर। न्यू बोल तू। अरे, इसमें मेरा के स्वार्थ था? स्वार्थ? स्वार्थ था तन्नै मेरे तै, मेरी दौलत तै, मेरी माया तै। मन्नै सब किमे छोड़्या। तेरै तो नू थी के बेरा के रोकड़ दाब री होगी। मेरे धोरै ना है धेला भी, अर ना मैं करूँ नौकरी। कदे तेरै यो बहम रह ज्या अक अच्छी पढ़ लिख री है अर तन्नै बैठे नै खवावेगी। ना, बहम राखिए यो। तेरे खातर भुंडी अच्छी होगी मैं। सारे समाज में किते मुंह दिखाण जोगी ना छोड़ी। एक छोरे का ब्याह धर रख्या था अर या आई गई, आकै बड़गी, सबके पे कुंडली मार के बैठगी। मैं तो उस जोगी भी ना छोड़ी तन्नै। एक उस घर में रहूं और अपना बराबर का हिस्सा लेऊं और तो मैं समाज की सुण भी लेऊं। और ईब मेरा हाथ तो दोनों ए खाली रह गए और तू, तेरे तो दोनों मुठ्ठियां में लाड्डू हैं बावले। तू तो अपने मन की करिए और मेरे तै कांटेक्ट करण की कोशिश भी मत करिए ईब। मंजू। सोनू वाली बहू के कित जागी वे? कमाल है भाई, आप्पे चली जा, आप्पे आ जा। इधर, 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 इधर। अरे, हैं? के, खड़ा, खड़ा, के था? हैं? भाई, के था यो? मेरा जीण का कोई हक कोनी। क्या था? तन्नै उस टाइम पर ना सोची। प्रण, प्रण। बाबू, ए! माँ! बाबू! अरे, इब के कसर रह गई थी? इब के चाहिए था? यो क्या तो घाल रहा है? देख ले, बंदड़ा इब दूसरी माला घाल रहा है। पहले तो फुल्लां की लाया था। अरे यार, मेरे तो जी न्यू करै है, गहड़ा दूं। हाँ, सुसरे। मार दो मन्नै। ब्याह आया ही कितना है? तो उसने भी ना संभाला यो। बनो जाली, ठीक है, पाए पाए हो रही थी। अरे, ये लागी डटन की होया करे के? कदे घर ना बसावे। क्यां तै गई रे? माँ, मन्नै थारी कोनी मानी, उसके कहे में चाल्या। हाँ। वो गई मन्नै छोड़ के। कती गई, के आवेगी? कोनी आवे माँ। ले। तो जो कोई बालक माँ बाप की ना मानेगा ना, वो नू ही दुख पावेगा, नू ही जेवड़े घालेगा। तो आत्मा तो म्हारी भी दुख पाई है भाई, आत्मा तो उस छोरी की भी दुख पाई है, जिसनै हम नाटे हाँ, जो 5 दिन पहले बन्या बैठ ली थी। आत्मा तो घणियां की दुखाई है, तो तू के सोचै है, औरां की आत्मा दुखी करके तू सुख तै रह लेगा? अरे यो तो भाई अगत ना अगत तैयार है। तो जिद्दे तो मरूं माँ। मरया तो कोई किस किस ने मुंह धो रख्या था, हाय ब्याह में जावांगे, सोनू का ब्याह मान रख्या। मरणा कौन सा समाधान है? तू तो मर जाएगा, हाँ। पाछे यो कुण बारे? हैं? यो बिना मौत, बिना ही मरेगा। कुण बाप की हत्या करा लेगा? मरया पड़या सै, जिब्बे वो बन्नो ल्याया था, म्हारा कह्या कोनी मान्या। इसके बाप का कुणबा कदे मर गया? कुणबा तो भाई उस दिन मर गया था, जिस दिन तन्नै यो गलत काम करया था। और ईब ये दूसरा गलत काम करा था यो। यो बच्या होड़, जो या बची होड़ जिंदगी है, इसनै तू हूँ खत्म कर दिए। किसे नै न्यू ना लागे, सब न्यू कहेंगे जाण के मारया है। हाँ। ऊपर तै होगा, बहू ले आया था। आड़ै भी काला मुंह करवा दे बेटा। तो मैं के करूँ माँ इब? ना कुछ ना जो इस तरह फांसी खा के मर रहे हैं ना, किमे खा पी के मर रहे हैं, घर परिवार का क्यूकरे पेटा कोनी भरदा। म्हारा क्या था, मर गया, के बात होगी, हैं? अपने बारे में सोच लो बस, टंग जाओ, दुखी हो रहे हम तो। घर परिवार के बारे में सोचो हो। किसनै के जवाब देंगे हम? ना, हैं? दुख सुख तै तो हम भी पालते होंगे तमनै। हम तो थारा बचपन में घेटी में गूठा कोन्या देते अक म्हारा ब्योंत कोन्या, लेके एक नै मार देवां। हम माँ बाप तो कोनी करते इसा काम। महीना भी नहीं काढ़या। वो बड्डे हो के भी इसे कुकर्म कर दे, बता। किसा महीना, इनके 4 दिन कोनी लिकड़े। मैं तो न्यू सोचूं। ये लव मैरिज आली साए बसाया रे, जिस तरह बसाएगी वा। बस क्या चक्कर लाग रही है? क्यों बीपी लो करे तू भी तेरा? हैं? इसनै तो मरणा आया है, हाथ जोड़ लेगा। एक रुआ तो मैं भी जोड़ ली भाई। अरे तेरे बाबू आगे हाथ ना जोड़े बेटा। अरे उन्हें समझा दे। भाई। राम राम जी सारा ने। उन्हें बता। तम म्हारे घर परिवार का और सोनू का भी समझ में आ गई है। जे किसे के घर में न्यू कहानी चल रही हो ना, तो सुधार लियो अपने। बिल्कुल। वीडियो किसी लागी इस बारे में प्यारे प्यारे कमेंट कर दियो, वीडियो ने शेयर कर दियो, चैनल ने जरूर सब्सक्राइब कर दियो। इसी के साथ जय हरियाणा। जय हरियाणवी।